हेलो बेबे, सारी बेबियां ने पहले तो मेरी राम राम। आज के व्लॉग की शुरुआत खिंडाई के पौधे के साथ। देखो बेबे, आज खिंडाई के पौधे का व्लॉग बनाऊंगी और व्लॉग ने बेबे अंत तक देख लियो। बेबे, इतना काम का व्लॉग आज का तो बस पूछो ना। यू है बेबे, देखो खिंडाई का पौधा। देख लिया होगा आपने, जो सा खिंडाई का पौधा पे पीला फूल आया करे है। और बेबे, तामे भी न्यू सोचदी होगी, बेबे के ठा ही खड़ी है कैंडिया ने। और बेबे, सच में इसके तो बड़े बड़े कैंडे हैं, देखो हाथ लेंदे होने सारे कांडे हैं। इब भी चाले है, मेरे तो इतने कांडे हैं। लेकिन बेबे, इन कैंडिया में गुण भी इतना ही है, बहुत ही ज्यादा गुण है इन कैंडिया में। इस कैंडिया का बारे में जानोगी नी बेबे, तामे भी हैरान हो जाओगी। मैं तो हो ही गई थी, लेकिन बेबे, कामयाब इतना पौधा है, इतनी कामयाबी है, जितने इसमें कांडे हैं नी, इतनी ही इसमें कामयाबी है बेबे, सच में ही। मेरा तो इतना कामयाब आया यो पौधा, बस पूछा ना बेबे। मैं तो इस पौधे के भी गुण गाऊँ हूँ, जड़े भी दिख जे नी यो पौधा, मने तो बहुत ही अच्छा लगे है। अर बेबे, जगह जगह हुआ है, खेतां में बेबे, खाली है, प्लाट प्लूट पड़े हैं, इनमें भी हर जगह ही पै जे है यो पौधा। और देख लो बे, दाऊं देख लो इस पौधा ने, लेकिन है नी बेबे, इसके गुण देखो, कितनी भी पुरानी एलर्जी, चाहे 100 साल पुरानी एलर्जी हो, दाद, खैज, खुजली, सब में बेबे कामयाब है यो। सारी एलर्जियां ने ठीक करे बेबे। मेरे इतनी एलर्जी हो रही थी, पूछो ना, हाथ उरे लग गल गए थे। इतनी दवाई खाई, इतनी दवाई खाई अंग्रेजी, उनते है नी 1% भी आराम नहीं होया। लेकिन किसी ने बताया बेबे, अक इस पौधे तै आराम हो जाएगा। बेबे, मेरे विश्वास ही नहीं होया। और मेरे नहीं बेबे, कई बेबियां का आराम कर दिया इस पौधे ने। मने उनते बताया तो वे बेबे भी ठीक हैं और उन्हें ने सलाह दी है मेरे तै, अक है नी, तो है नी, इसकी है नी व्लॉग बना के गेर दे, बोल्या किसे का भला हो जाएगा, म्हारा तो हो गया, बोल्या इसका व्लॉग पक्का गेरिए। आज ये कह के गई थी एक बेबे मेरे तै, क्योंकि वा हफ्ते में ठीक होगी, उसते बताया था मैंने। फिर उसने कहा, इसका कविता व्लॉग बना के जरूर गेर और बेबे भी ठीक हो जाए। क्यों घणिए बेबियां के बेबे एलर्जी, खैज खुजली, मतलब नी, इतनी परेशान हो रही हैं, ना आराम होंदा दवाइयां तै। अब बेबे, के करना है मेरी बेबे हो? इतना ना डर भी लगदा होगा बेबे, मन्ने भी जद काट पीट के ल्याए थे, कांडे चाले थे, लेकिन बेबे इसमें तो है नी, जो निकाल्या जावे वो मुश्किल ही निकाल्या जावे है। न्यू सोचदी होगी बेबे, कैंडिया ने कुकर लगावा, ना बेबे ना। इस पौधा का है नी पानी निकालना है, या मिक्सी से निकालो या बेबे कूट के ने निकालो, लेकिन पहले जब खेत में तै या कहीं से तोड़ के ल्याओ, इसने धो लो ऐसे, और नू का नू आला धो के ने है नी, इसने पहले कूट के ने काढ़ लो पानी, कूट के ने, उसमें को चुन्नी चान्नी में को नू निचोड़ के ने बोतल बातल में घाल लो, या फिर वे मिक्सी तै भी निकल जाएगा। मिक्सी तै मतलब इसका ले एक बात ध्यान रखियो बेबे, सूखा तो नहीं निकलेगा। पहले यो पौधा नू का नू धोना है और धो के ने आला आला का ही पानी, और बेबे वो पानी है नी कई दिन कोनी रह सकता मेरी बेबे हो। कदे नू सोचो कई दिन रह जाएगा वो पानी है नी, बस ज्यादा कर 3 ही दिन रह सके बेबे, फिर निकालना पड़ेगा। और हफ्ते में तो बेबे क्लियर ठीक हो जे है, कहीं भी एलर्जी हो, किसी भी प्रकार की एलर्जी हो बेबे, हफ्ते में है नी यो पौधा एलर्जी ने ठीक कर दे है। और बेबे जिस भी बेबे का हो नी एलर्जी, जरूर ते जरूर बेबे इस पौधा का पानी निकाल के और लगाइयो। और बेबे एक बात और बताऊँ मेरी बेबियां ने, जब भी इसका पानी निकाल के लगाओगी नी, 3-4 सेकंड ही बस चिमराट सा होगा, फिर इतना चैन सा मिलेगा। और लगाना कब है बेबे, यो और ध्यान कर रहे हो, कदे लगा के ने दिन में काम का लाग जाओ, फिर वो गले दूजेगा बेबे, कोई आराम नहीं मिलेगा, ठीक नहीं होगा, फिर कह दोगी बेबे ने है नी झूठ बोली है। लेकिन बेबे इसका पानी दिन में निकाल के और रात ने सोंदे होने लगा के सोना। क्यों बेबे, वैसे नी लगांदे नी पानी होवे हो तो हाथ सूख जाएंगे, इसे की इसे हो जाएंगे। बस लगा के ने पानी और बेबे सो जियो, सवेरे उठ के ने एक ही दिन में इतना आराम मिलेगा। और बेबे के बताऊँ मेरी बेबे, कितनी भी एलर्जी हो, हफ्ते में तो बिल्कुल ही ठीक कर दे है। 100% की के बेबे, 110% की मैं तसल्ली देऊँ हूँ। और जोन सी बेबियां तै मन्ने बताया है एलर्जी हो रही थी, वे ठीक हो रही हैं। उनने मेरे तै कहा कि कविता, इसका भी व्लॉग डाल कि कोई बेबे और भी ठीक हो जे। उनके धोरे भी जाके मैं व्लॉग बनाऊंगी, भाई थारे कितनी एलर्जी थी और कितना आराम मिला। और वे बेबे तो के कहवैं हैं, कविता तेरा राम भला करे, लेकिन बेबे भला भुला कुछ नहीं, जो है नी जिसने भी जितना बेरा हो बता देना चाहिए। लेकिन बेबे इस पौधा ने है नी, बस मेरे तो नी इतनी तसल्ली दे है भाई, न्यू कह दे है नी भाई, देसी जड़ी बूटियां, बिल्कुल ही देसी जड़ी ले लो, बूटी ले लो बेबे, किंडाई का पौधा, इसने एलर्जी ही ठीक कर दी बेबे। तो और भी भतेरे रोगां की जड़ी बूटी हैं, वे भी बेबे मैं तो तसल्ली मानूं कि देसी इलाज बिल्कुल ही ठीक करे। अंग्रेजियां का कोई बस न्यू आ बात हो है, अंग्रेजियां ते एक बार दाबा दब जे है, लेकिन क्लियर नहीं ठीक होंदा। और बेबे देसी दवाई की बात या है, तामे है नी जिस बेबे के एलर्जी हो, बेबे वा पानी निकाल के ने और इसका पानी लगा के ने और बेबे देखियो, और बेबे आराम होवे तो है नी मेरी बेबे, मन्ने है नी कमेंट में जरूर बताइयो। जिस जिस बेबे के एलर्जी है वो लोग ने देख लियो, क्योंकि है नी बेबे, पैड़ के ने बस सीधा ही पौधा ना न्यू सोचियो। एक बार और बताऊँ हूँ कि वे इसके पत्ते पाते तोड़ के, नहीं नहीं, अगर सीधा ही पौधा तोड़ मरोड़ के ने कुकरे भी इसका साबत का ही पानी निकाल के ने और लगाना है बेबे। मेरी बेबे मैं 100 की 100 के 110, 120% तसल्ली दूँ हूँ कि एलर्जी, खाज खुजली किसी भी प्रकार की हो, मेरी बेबियां ने सारियां ने आराम मिलेगा और बेबे ठीक हो गई। और मेरी बेबियों जरूर करके देखियो, जिस मेरी बेबे के एलर्जी हो, मेरी बेबियां ने जाए तो, वे बेबे तो कई दिन हो गए थे कहंदियां ने कि कविता व्लॉग डाल, म्हारे बरगी बेबे और भी तंग हो रही हैं, अर बेबे वे भी ठीक हो जाए। और मन्ने तो देखो पौधा ही ठाए ठाए है नी, साबत ही व्लॉग बना दिया बेबे भी धर दियो। और हाथ में भी मेरा तो कांडे चल गए, इतने कांडे हैं बेबे, कांडे तो ना घबराइयो, तोड़ के ने इस पेड़ा ने जड़ ते ही काट लियाइयो, जड़ ते ही काट के ना सोचियो पत्ते पत्ते साबते का कुकरे मरोड़ तोड़ के ने बेबे मिक्सी में निकालो या छेत पीट के ने इसका पानी निकाल के 3 दिन, और बेबे हफ्ते भी रह सको हो, फ्रिज में धरोगी नी निकाल के, पानी हफ्ते भी रह सके है। हफ्ते में तो क्लियर ठीक हो जे है, आराम मिल जे है बेबे, तीसरा दिन बेरा लग जे है भाई मेरा कितना क आराम होया, कितना क ना। क्यों बेबे तीसरे दिन पाछे बेरा पड़ते तो अपना आप लगाण ने जी करे है। और मेरे तो हाथ नी इतनी गल गए थे बेबे, मैं तो नी सारी बेबियां ने कहूँ, जिस बेबे के भी एलर्जी हो, और बेबे जरूर लगाइयो। क्यों डॉक्टरां कां हांडो बे, अंग्रेजी दवाइयां तो ना तो जड़ कटदी, वैसे एक बार दाबा दब जे है, फिर हो जे है, हैं। और मैंने तो इतने, बस पूछो ना, इतने रुपये लगा लिए थे हाथां पे, फिर मेरे हाथ नहीं ठीक हुए। लेकिन बेबे इस पौधा का बहुत ही गुण गाऊँ हूँ, बहुत ही कामयाब पौधा है बिल्कुल। अगर बेबे मेरा व्लॉग अच्छा लग्या हो तो लाइक, कमेंट और शेयर कर दियो बेबे, यो शेयर करने का व्लॉग है। देख लो मेरी बेबियो, सारी बेबियां ने राम राम। और कमेंट में जरूर बताइयो बे, जौन सी बेबे इस पौधा की पानी काढ़ कर लगावे और ठीक हो बे, वा जरूर बताइयो। और बेबे जौन सी बेबे तो मैंने बताया था वे ठीक हो रही हैं, उनके धोरे व्लॉग जावे तो वे भी बेबे कमेंट में बता दियो और बेबे देख लेंगे कितना आराम मिला है इस पौधे ते।